त भैया, आजकल रात म ऑटो चलाने वाला मन भी सुरक्षित नहीं है, काबर कि शातिर अपराधी मन ला कानून के कोनो डर भर नहीं है और ये मन ह निडर होके सवारी के बहाना ऑटो ड्राइवर मन ला किडनैपिंग कर लेथे। अइसने एक मामला रायगढ़ लागू आहे, जिहां नाबालिग समेत दू झन लड़का मन ह ऑटो चालक ला किडनैप करके एकर घर वाला मन से 1 लाख के फिरौती के मांग करत रहिस हे। दरअसल रात के 9 बजे ऑटो चालक विजय यादव ह रेलवे स्टेशन के पास सवारी देखत रहिस। ओतके बेर दू झन टुरा मन आथे अउ पुरसोर गांव के रुचिदा जाए बर 700 रुपया म ऑटो बुक करवाथे। उहें आधा रद्दा म गाड़ी ल रुकवा के अपन संग राखे टंगिया अउ डंडा से ड्राइवर के मुड़ी ल फोड़ देथे अउ एकर हाथ गोड़ ला बांध के एकर जेब से 500 रुपया अउ मोबाइल ला निकाल लेथे अउ ओकरे मोबाइल से घर वाला मन ला फोन करके 1 लाख रुपया के मांग करथे। 1 लाख रुपया नहीं देबे त एला जान से मार देबो कहिके कहत रहिथे। वहीं ये घटना के सूचना मिलत ही पुलिस ह 18 घंटा के अंदर ही नाबालिग समेत दू झन आरोपी मन ला गिरफ्तार कर ले हे। त जतेक ऑटो चालक मन ह ये वीडियो ला देखत हव, त रात बिकाल के देख ताक के सवारी बैठाओ, काबर कि आपके सतर्कता ही आप मन के सुरक्षा हे। फिलहाल ये पूरा वीडियो के बारे में आप मन के का राय हे, हमला कमेंट बॉक्स में जरूर बताओ और देखत रहो हमर चैनल ठिया छत्तीसगढ़।